संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं हूँ टूट गे मया के पाखी फिल्म के मुहूर्त म। तो संगवारी हो, हमर साथ में फिल्म ले जुड़े जम्मो कलाकार मन हे। तो संगवारी हो, आप सबसे पहले हमन ह ये फिल्म के निर्माता मोहन चौहान जी ले गोठ बात करबो और एक एक करके ये फिल्म के कलाकार मन ले। तो सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है ये चैनल म। सर, आप मन ला बहुत बहुत बधाई हो ये एक नया शुरुआत, फिल्म का नया शुरुआत करे बर, और ये फिल्म के बारे में बताओ सर आप। जय जोहार संगवारी हो, मोर छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला जय जोहार, मोर तरफ से नमस्कार है। और मैं ये चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में एक नया संदेश ये फिल्म के माध्यम से देना चाहत हूँ। और आप मन को मैं मया दुलार, आप मन के आशीर्वाद चाहिए। और ये फिल्म के माध्यम से मैं अपन भाई बहनी जम्मो संगवारी मन ला, जितना भी स्कूल के स्टूडेंट हैं, विद्यार्थी हैं, सब ला अपन कहानी के माध्यम से दिखाना चाहत हूँ कि जो हमर कहानी में हीरो और हीरोइन के साथ जो घटना होइसे, वही घटना मैं चाहत हूँ कि दुनिया के कोई मोर भाई बहन के साथ वही नहीं होना चाहिए। सर, ये फिल्म के आप मन, फिल्म के बारे में कब सोचे हो? ऐसे आप मतलब फिल्म बनाना है और का कहानी ले लेके बनाना है? काबर कि छत्तीसगढ़ में अब नवा नवा फिल्म आत हे, तो आप मन का सोचे हो? एकर बारे में मैं सोचे हूँ कि जब एक नया नया स्टोरी आत हे, कोई साउथ के कॉपी करत हे, कोई हिंदी फिल्म के कॉपी करत हे, कि मैं सोचे कि कुछ अलग हट के बनाया जाए कि जो छत्तीसगढ़ में हमर बहुत से स्टूडेंट मन बिगड़ जात हैं, है कि नहीं? तो वही संदेश लेके मतलब एक नया स्टोरी थोड़ा मोर माइंड में आइस और सोचे। और शोभा सिंह चौहान जी हैं जो हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गीतकार और कहानीकार, जेकर गीत अभी छत्तीसगढ़ में गूंजत हे। और मोर गांव के प्रिंसिपल है शोभा सिंह चौहान जी, और वही समय जाके मतलब विनती करें कि चौहान जी, आप एक ऐसे गीत लिखिए, एक अच्छा स्टोरी लिखिए जो छत्तीसगढ़ में अभी तक वैसे नहीं आया है। तो वो बोलिस कि ठीक है बोल के, अब वही कहानी रचना करके मोला रेडी करके दिस हे, फिर यही ला अब छत्तीसगढ़ में हम लोग पेश करना चाहत हन। तो कहा जाए तो सर के, सूबे सर के वो कहानी भी हरे और गीत भी गाए हैं। हाँ, उनका रचनाकार है गीत में और कहानी भी उन्हीं का है। अच्छा। तो सर, ये फिल्म में आप मन कलाकार मन ला कैसे सेलेक्ट करे हो, एकर बारे में कोई जानकारी? एकर बर हमन ला 20 जुलाई के भगत देवरी में ऑडिशन रखा गया रहिस, वैसे हमन सेलेक्ट करें सब कलाकार ला। तो ये मा आप मन पुराना कलाकार मन ला भी मौका दे हो कि पूरा नया कलाकार मन ला? नए में पुराना कलाकार भी है और नया कलाकार भी है। तो ये फिल्म के बारे में और कुछ ऐसे खास बात जेन आप मन बताना चाहत हो दर्शक मन के लिए? हाँ, एक कहानी में, ये फिल्म में एक नया कहानी लेके आत हे जो एक नाबालिग लड़की और एक बालिग लड़का से मतलब संबंधित है और इस समाज में नया संदेश लेके आत हे। धन्यवाद। पहले सभी को नमस्कार। मैं श्रीधर सतपथी, जोगनीपाली सरायपाली का निवासी, और सुबे सिंह चौहान जी के द्वारा, वो हमारे अच्छे दोस्त हैं, उनके द्वारा मुझे जानकारी मिली और हमारे भाई साहब यहाँ सभी कलाकारों को एकत्रित किए हैं और फिल्म निर्माण करने जा रहे हैं, तो उसके शुभ मुहूर्त की आवश्यकता है। तो अतः आज हमने पूजा पाठ किया, लग्न निकाला और 30 जनवरी बसंत पंचमी से यह कार्यक्रम, यह पिक्चर निर्माण का कार्यक्रम चालू हो जाएगा। और इसमें समस्त माने दर्शक वृंद, समस्त माता एवं बहनों और समस्त जनों का आशीर्वाद रहे, ताकि यह फिल्म उत्तरोत्तर वृद्धि करे और सभी का आशीर्वाद इस फिल्म को मिले। बहुत बहुत धन्यवाद सर। अब हमन ये फिल्म के लीड हीरोइन से गोठ बात करबो और ये फिल्म के बारे में जानबो। आप मन के बहुत बहुत स्वागत है, आप मन के परिचय है। धन्यवाद। सबले पहले मैं छत्तीसगढ़ के जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलना चाहत हूँ। मोर नाम किरण चौहान हवे। मैं प्रॉपर बोरसी से हूँ, लेकिन फिलहाल रायगढ़ में रहता हूँ। और ये एक ना नाबालिग कहानी है, जो देखे में आप मन ला बहुत मज़ा आही और नया यूनिक कहानी है, नया संदेश मिलही एमे, नया कहानी स्टोरी देखे बर मिलही आप मन ला। अच्छा, आप मन के ये जो फिल्मी शुरुआत है वो कैसे होइस हे, एकर बारे में कुछ बताओ और पढ़ाई के बारे में बताओ कि आप मन कहाँ तक पढ़ाई करे? अभी तो मोर पढ़ाई खाली 12वीं तक है और आगे के पढ़ाई नहीं कर पाए हूँ मैं अभी। और मोर एक्टिंग में शौक रहिस हे बचपन ले, लेकिन उतना ध्यान नहीं देवत रहेन मैं। पर अब मौका मिले हे तो पूरा प्रूव करना है अपने आप ला। एकर पहले आप मन कोई शिक्षा ले हो, ये जैसे कहा जात कलाकारी के लिए, ओकर बारे में आप मन कहीं से कुछ सीखे हो? नहीं, ऐसा तो कोई नहीं है हमें कन्हू ठीक सीखे बर ऐसे, बाकी खुद से ऐसे प्रैक्टिस करथों। अच्छा, स्कूल में कैसे रहिस आप मन, कार्यक्रम जो होथे, स्कूल में कार्यक्रम होथे, वो मा आप मन के कैसे सहभागिता रहिस? भाग लेवों, जब भी स्कूल में कुछ भी होए, भाग लेवों, ज़्यादा तो नहीं ले हाँ, काबर कि थोड़ा थोड़ा डर लगे पहले स्टेज से, लेकिन धीरे धीरे अब वो मन में इच्छा जागिस कि हाँ, बनना है, मतलब बनना है एक्टर, तो अब ठीक है सब। अच्छा, छालीवुड में कौन सा हीरोइन जेला आप मन देख के ओखरे जैसे बनना चाहत हो या हीरो मन पसंद है, ऐसे कुछ है? ऐसे कुछ तो हाँ, लेकिन अनिकृति चौहान। हाँ, हाँ, अनिकृति चौहान है, हाँ, मोला पसंद है अनिकृति चौहान, ओकर एक्टिंग सब पसंद है मोला। और जहाँ तक हो सके पूरा मेहनत रही मोर कि ओकर अतकी पहुँच तो नहीं, लेकिन अपन खुद के पहचान कुछ बना सकूँ। जी। तो ये फिल्म बर आप मन कैसे टाइप के तैयारी करे हो, ओखर बारे में कुछ बताओ कि आप पहली बार शायद शुरुआत करत हो, तो तैयारी का है कि बहुत ज़्यादा प्रतिस्पर्धा है ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, तो ओखर बर आप मन का तैयारी करे? तैयारी तो चलत हे और ओकरे खातिर मैं हा गाँव ले रायगढ़ आए हाँ कि गाँव में तैयारी ठीक से नहीं हो पात रहिस। जी। तैयारी जोरों शोरों से चलत हे। चलो, आप मन ला बहुत बहुत बधाई हो ये फिल्म बर। हमन ये फिल्म के लीड हीरो ले गोठ बात करबो और जानबो ये फिल्म के बारे में। आप मन के बहुत बहुत स्वागत है आप मन। धन्यवाद सब मन ला। सब मन ला पहले तो मोर तरफ ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं जितेश कुमार चौहान हूँ रायगढ़ से। और मैं बस यही कहना चाहत हूँ कि टूट गे मया के पाखी, ये लोगों मन के लिए एक नाम होही, लेकिन हमर लिए बहुत बड़े प्रोजेक्ट है, क्योंकि मैं तो सिर्फ अतना दिन ले एल्बमेच करत रहे हूँ। अब मोर अब नया प्रोजेक्ट है, मोर लिए बहुत बड़े प्रोजेक्ट है। टूट गे मया के पाखी एक सिर्फ एक बाकी लोगों के लिए नाम होही, हमर लिए बहुत बड़े। अभी तक तो मैं सिर्फ एल्बम करत आत हूँ, और ये जो ऑडिशन के जरिए जो मोर बसना देवरी में होइस, ओकर जरिए मैं ऑडिशन दे, ऑडिशन के माध्यम से मैं सेलेक्ट होएन। और मोहन सर के मैं फिर से धन्यवाद देना चाहत हूँ कि नए नए कलाकार ला मौका देत हे और अतना बड़े बड़े एक्टर मन के बीच हमन करत चाहत हन और मौका मिले हे। बहुत बहुत धन्यवाद, मैं सब ला दिल से धन्यवाद देना चाहत हूँ। बस मैं अतने कहना चाहत हूँ कि ये छत्तीसगढ़ी फिल्म दूसरा के लिए का है का नहीं है, मोला पता नहीं। बस अतना है कि हमन ला ये टूट गे मया के पाखी से बहुत कुछ सीखे बर मिली और नए एक्टर, पुराने एक्टर हमारे साथ में हैं, तो कुछ उनसे भी सीखे मिली। और बस यही कहना चाहता हूँ। अच्छा, आप मन शुरुआत, जैसे बताए, एल्बम से करे हो, एखर पहली आप मन का सपना देखत रहे हो छत्तीसगढ़ी छालीवुड में, आप मन के का नाम होना चाहिए? मैं तो एल्बम के बाद। एल्बम के बाद और एल्बम से पहले भी मैं अनुज शर्मा के बहुत बड़े फ़ैन हूँ। मतलब ऐसे बोला जाए तो कोई नाम नहीं लिखा सकों, लेकिन हाँ, अतक बड़े फ़ैन हूँ कि मिलना चाहत हूँ, ओकर संग काम करना चाहत हूँ। और बस ओकरे हिसाब से मैं हर बहुत अपन मेहनत करे हूँ और जारी है मोर। और एल्बम के हिसाब से मैं और आगे बढ़त गए, मोर प्रोसेस और आगे जारी रहिस और मैं करत गए हूँ और आगे भी अच्छा ही करत जाहूँ। अच्छा, घर के तरफ से का सपोर्ट है? आप मन अभी पढ़ाई करत हो तो घर के तरफ से का कहना है छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में? घर के तरफ से तो पूरा सपोर्ट है, बचपन से सपोर्ट रहिस। हाँ, मोर तुमन देखत हवा तो सब सोचत हो बहुत अच्छा घर के लड़का होही, मोर कोई बड़े घर के लड़का नहीं हवा। मोर बाप, मोर पिताजी गुपचुप बेचथे, मैं जितेश चौहान एक आम लड़का हवा और मोर पिताजी कोई बड़े घर के नहीं हो, बस अतकेच कहानी है। तो संगवारी हो, ये रहिसे हीरो जेन हा छोटे घर ले आए हे, और ऐसे बात नहीं है कि कलाकार छोटे बड़े घर के रहिथे, कलाकार के अंदर जो टैलेंट रहिथे वो सबसे बड़े होथे। और सही बात बोलिस ओ हा। मनीष जी ले बात करथन। मनीष भाई, बहुत बहुत स्वागत है आप मन के, और बताओ ये फिल्म के बारे में कैसे? हाँ नरेश भाई, आप लोग बहुत बहुत धन्यवाद। मोर नाम मनीष साहू है संगवारी हो, और मैं धमतरी के रहने वाला हूँ। पूछो नरेश भाई। अच्छा, ये फिल्म के बारे में आप मन बताओ, कैसे आप मन ये फिल्म ले जुड़े और ये फिल्म की शुरुआत? सबसे पहले मैं फिल्म के पोस्टर देखे हूँ, ऑडिशन के, है ना, फिर ऑडिशन दिला हूँ। वहाँ से मोर धमतरी से बहुत दूर पड़िस मोला कि ऐसे लगे कि मूर्खता टाइप के लगे कि यार कहाँ कहाँ जात हूँ। जब फिल्म में ऑडिशन दिला हूँ और ऑडिशन दिला के बाद 10-15 दिन बाद फोन आइस, तो जब ऐसे लगिस कि जितना दुख दर्द है ना, आए जाए के या फिर जो भी तकलीफ होत रहिस, पैसा कौड़ी खत्म होत रहिस, वो सब टेंशन फ्री हो गया हूँ। और लगिस कि नहीं, मैं एक सही जगह चुने हूँ और सही जगह गे के मतलब अपन कला ला देखा हूँ। तो ये मतलब बहुत अच्छा लगिस कि मोर कला के कहीं ना कहीं मतलब मोला वैल्यू मिलिस और वो जगह सही सही जात है, ऐसे करके। अच्छा, एकर पहली अउ आप मन कौन कौन सा फिल्म करे, कुछ जानकारी एकर बारे में? मैं एकर से पहली एक सुंदरानी फिल्म प्रोडक्शन में एक पिक्चर आ रहिस हे, I love you to, अभी जस्ट हाल ही में, ओमे एक छोटे से रोल रहिस हे, विलन के रहिस हे, अपोजिट रहिस हे, जस्ट ओला करे हूँ। और एक अभी हाल ही में फिल्म करे हूँ रोमियो गंवई के, ऐसे करके, ओमे सेकंड लीड हीरो करे हूँ। तो कैसे देखथो आप मन, जैसे कि आप मन के फैंस हवय, जैसे मन कुरैशी ल पसंद करथे, तो आप मन के फेस लुकिंग थोड़ा सा मिलथे, तो वो कैसे लगथे आप मन ला? अब ये तो मतलब खुशी होथे कि लोग बाग पूछथे कि भाई ऐसे हो का, ऐसे करके, तो मैं बताता हूँ कि मैं अपन आप ले ये बताना चाहता हूँ कि मैं कोई दूसरा के पहचान नहीं, अपन खुद के पहचान बनाना चाहता हूँ। फेसबुक और मेन जरिया मोर मोबाइल है, मोबाइल ले हूँ, ओकर बाद जस्ट फेसबुक, व्हाट्सअप से ये सब चीज़ जुड़े के कोशिश करे हूँ, तो ये सब चीज़ पता चलिस कि यहाँ ऑडिशन होथे ये फिल्म के, ऐसे तो वहाँ जा जाके धीरे धीरे अपन पहचान बना हूँ। आज ये जगह पे धीरे धीरे हासिल करत मुकाम। चलो, बहुत बहुत बधाई हो आप मन ला, और इसने मेहनत करो आप मन। ये फिल्म के सेकंड लीड हीरोइन ले गोठ बात करथन और जानथन ये फिल्म। आप मन के बहुत बहुत स्वागत। हर संगवारी हो, मोर नाम लीना है, मैं रायपुर से आ हूँ। आप मन कैसे शुरुआत करे, ये फिल्म से कैसे जुड़े, एकर बारे में? मैं ऑडिशन के माध्यम से जुड़े हूँ। तो आप मन ये फिल्म के बारे में बताओ कि आप मन सेकंड लीड करत हो, तो घर के तरफ से आप मन के का सपोर्ट? मोर घर के तरफ से पूरा सपोर्टिंग है और सब मोला सपोर्ट करथे। कैसे लगथे आप मन ला ये फिल्म में जुड़े हो? ये फिल्म में काम करके मोला बहुत अच्छा लगथे। अच्छा लगा। अच्छा, तैयारी का का करे हो आप मन ये फिल्म में? मान के चलो सेकंड लीड, लीड ऐसा कुछ नहीं रहा है, पर फिर भी एक रहिथे, तो आप मन कैसे लगथे, का मैं घर में भी बहुत तैयारी करत हूँ और कोशिश करत हूँ कि मैं बहुत अच्छा से कर पाऊँ, सब मोर सपोर्ट करूँ। जी, पढ़ाई करत हो आप मन? हाँ, मैं बीए सेकंड ईयर में हूँ। तो अउ छत्तीसगढ़ इंडस्ट्री में आप मन कैसे टाइप के नाम अपन बनाना चाहत हो, का सपना है? मोर सपना है कि मैं आगे बढ़ों और अच्छा से वो करों, मतलब काम करों कि सब मोला पसंद करें। हाँ, हाँ। या एकर अलावा आप मन मुंबई जाना चाहत हो, मुंबई में अपन नाम रोशन? मुंबई तक के तो सपना नहीं देखे, फिलहाल छत्तीसगढ़ में ही फेमस हो जाऊँ, फिर आगे जाऊँ। और मैं ना अनिकृति के बहुत बड़े फैन हूँ। तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं, बधाई है आप मन ला, और अइसने नाम अपन दाई ददा मन के, और जो निर्माता है आप मन जिन ला विश्वास करे है, वो आप मन ओला बखूबी से निभाओ, और आप मन ला बहुत बहुत बधाई, धन्यवाद। संगवारी हो, इसने नवा नवा जानकारी बर आप मन देखत रहो, धन्यवाद।